Mixed by Bittu Yadav. Presented by मां सरस्वती रिकॉर्डिंग स्टूडियो बिहार। भूल गेली मरवा रसम में VMB म्यूजिक मैथिली। भूल गेली मरवा रसम में यारवा के सबका सम गे भूल गेली मरवा रसम में यारवा के सबका सम गे भूल गेलही मरवा रसम में भूल गेलही मरवा रसम में यारवा के सबका सम गे छोड़ी जेबी पिया जी के घरवा छोड़ी जेबी पिया जी के घरवा दर के दिल में जा खम गे भूल गेली मरवा रसम में यारवा के सबका सम गे DJ उमेश, DJ विकास बिहारी ठोठा मधेपुरा बिहार। सुखीपुर बाजार। मिक्सिंग मास्टर DJ विकास बिट्टू बिहारी। यादव की शानदार प्रस्तुति। मां सरस्वती रिकॉर्डिंग स्टूडियो बिहार। जिंदगी के हमारा तू नरक बनैले दुनिया लगई छे वीरान के जान गे दुनिया लगई छे वीरान गे जिंदगी के हमारा तू नरक बनैले दुनिया लगई छे वीरान के जान गे दुनिया लगई छे वीरान गे दका जइबे कहरे तू गम के दका जई में कहरे तू गम के दका जई में कहरे तू गम के पत्थर बनल नाम गे भूल गेले मरवा रसम में भूल गेले मरवा रसम में यारवा के सबका सम गे भूल गेले मरवा रसम में यारवा के सबका सम गे DJ उमेश, सुखीपुर बाजार। DJ विकास बिहारी ठोठा मधेपुरा बिहार। मिक्सिंग मास्टर DJ विकास बिहारी। राइटर प्रेम के जैन ने पहिले छिलोगे तुहार दीवाना गे रनिया छिलोगे तुहार दीवाना मां सरस्वती रिकॉर्डिंग स्टूडियो राइटर बिहार। प्रेम के जैन ने पहिले छिलोगे तुहार दीवाना गे रनिया छिलोगे तुहार दीवाना संदीप कह कृष्णा संदीप सुमन कह कृष्णा संदीप सुमन कह कृष्णा छेला बेवफास नाम गे भूल गेली मरवा रसम में भूल गेली मरवा रसम में यारवा के सबका सम गे छोड़ी जेबी पिया जी के घरवा दर के दिल में जा संपर्क नंबर 75 68 12 97 48।